एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस जगमोहन शर्मा कोला खबरां सुनो। पैह्लें इसलै दियां खास-खास खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उनें इलाकें च जांच दे कम्मै च होर तेजी आह्नने पर जोर दित्ता ऐ जित्थें कोरोना दे मते मामले सामने आवा करदे न। मुल्खा च अजें तोड़ी कोरोना सोआं बचाऽ आह्ले 18 करोड़ 4 लक्ख कोला मते टीके लाई दित्ते गे न। डीआरडीओ आसेआ त्यार कोरोना दी दोआई 2DG दी पैह्ली खेप अगले हफ्ते जारी करी दित्ते जाने दी मेद ऐ। ते जम्मू दे जिला विकास कमिशनर होरें 45 ब'रें कोला उप्परली बरेसू दे लोकें गी टीकाकरण दी अपील कीती ऐ। विशेष अभियान कल चलाया जाग। ते हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इक उच्ची सतह दी बैठक दौरान कोविड-19 सरबंधी स्थिति ते टीकाकरण कार्यक्रम दा जायजा लैता। बैठका च कैबिनेट सचिव, प्रधानमंत्री हुंदे प्रधान सचिव, गृह, सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय, शिड़क ते जरनैली शिड़कें सरबंधी मंत्रालय, बायोटैक्नोलॉजी ते सूचना ते प्रसारण मंत्रालयें दे सचिव बी बैठका च मौजूद हे। प्रधानमंत्री होरें किश राज्यें आसेआ वेंटिलेटर्स दे इस्तेमाल नेईं कीते जाने आह्ले मामले पर गैह्री चिंता प्रकट कीती ऐ। अधिकारिएं प्रधानमंत्री होरें गी टीकाकरण अभियान बारै बी जानकारी दित्ती। एह्दे अलावा प्रधानमंत्री होरें गी 45 ब'रें थमां बद्ध उमरी आह्ले लोकें दे टीके बारै बी अवगत करोआया। बैठका च भविक्ख च होने आह्ले टीकाकरण अभियान लेई रूपरेखा बारै बी चर्चा कीती गेई। प्रधानमंत्री होरें अफसरें गी नेड़मा तालमेल बनाइयै कम्म करने लेई आखेआ तां जे टीकाकरण आह्ले अभियान गी होर तेज कीता जाई सकै। मुल्खा च अजें तगर कोविड शा बचाऽ आह्ले 18 करोड़ 4 लक्ख कोला मते टीके लाए जाई चुके न। सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय ने दस्सेआ ऐ जे पिछले 24 घैंटें दौरान 11 लक्ख कोला मते टीके लाए गे न। देसै च कोविड टीकाकरण दा त्रीया चरण जोर फगड़ा करदा ऐ ते बड़ी मती गिनतरी च लोक टीका लोआने आस्तै अग्गे आवा करदे न। सेह्त मंत्रालय ने दस्सेआ ऐ जे 18 शा 44 ब'रें तगर दी उमरी दे 42,58,000 शा मते लोकें गी पैह्ला टीका लाया जाई चुके दा ऐ। भारत च पिछले 24 घैंटें दौरान कोविड दे 3,26,000 नमें मामले सामने आए न, जिनेंगी मलाइयै देसै च अजें तगर सामने आई गेदे कोविड दे कुल मामलें दी गिनतरी होर बधियै 2 करोड़ 43 लक्ख होई गेई ऐ। इस्सै अवधि दे दौरान मुल्ख भरै च कोविड कारण 3980 मरीजें दी मौत बी होई ऐ, जिनेंगी रलाइयै अजें तगर इस लागै कारण अपनी जान मुहाने आह्लें दी कुल गिनतरी बधियै 2,66,207 तगर जाई पुज्जी ऐ। मुल्खा च एल्लै कोविड दे 36,73,802 सक्रिय मामले न, जेह्ड़े अजें तगर सामने आए दे कुल मामलें दा 15.07 फीसद बनदा ऐ। एह्दे अलावा कल इक्कै दिनै च 3,53,299 लोक नरोए बी होए न। मुल्खा च अजें तगर 2 करोड़ 4 लक्ख 32,898 लोक ठीक होई गेदे न, जेह्ड़ा जे कुल मामलें दा 83.83 फीसद ऐ। कोविड मरीजें लेई त्यार कीती गेदी नमीं दोआई 2-डीऑक्सी डी ग्लूकोज, जिसी 2DG बी आखेआ जंदा ऐ, दी पैह्ली खेप अगले हफ्ते त्यार होई जाग ते इसी जारी बी करी दित्ता जाग। इस दोआई गी रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, डीआरडीओ, ने त्यार कीते दा ऐ ते भारत दे दोआइयें दे महानियंत्रक ने हाल च गै एह्दी आपात बरतून दी इजाजत दित्ती ही। एह् पाउडर दी शक्ली च होग ते लौह्के-लौह्के पैकटें च उपलब्ध होग, जिसी पानी च घोलियै लैता जाई सकदा ऐ। एह् दोआई लागै सोआं प्रभावत शरीरै दियें कोशिकाएं च किट्ठी होई जंदी ऐ ते इसी फैलने शा रोकदी ऐ ते फ्ही मरीज दे अंदर ऊर्जा गी बी बधांदी ऐ। तां गै इसी इक विशेष गुणें आह्ली दोआ आखेआ जा करदा ऐ। रियासी दे डिप्टी कमिशनर चरणदीप सिंह होरें सेह्त मैह्कमे गी आखेआ ऐ जे करेआने, सब्जी आह्लें ते होर दुए रेह्ड़ी फड़ी आह्लें गी कोरोना सरबंधी जांच करन, कीजे इनें लोकें च कोई संक्रमित होआ तां फ्ही एह् लोक संक्रमण गी होर अगड़ा फैलाई सकदे न। कोरोना वायरस आह्ले संक्रमण जिले दे होर मते इलाकें च फैला करदा ऐ ते इसी रोकने लेई एह् लाजमी ऐ। इस बारै साढ़े रियासी आह्ले संवाददाता गी होर जानकारी दिंदे होई डिप्टी कमिशनर होरें आखेआ। देखिए, जो हमारी एसेंशियल कमोडिटीज़ की शॉप्स हैं, उन शॉप्स पे जो लोग सेल कर रहे हैं या जो लोग विजिट कर रहे हैं, उन सबको हमने रिक्वेस्ट की हुई है कि वो एसओपी मेंटेन करेंगे। इसके अलावा हमने स्पेशल टीम्स भी कॉन्स्टिट्यूट की हैं, जो रैंडम टेस्टिंग भी कर रहे हैं। जो भी वेंडर्स हैं हमारे या जो भी लोग मिलते हैं उनको, उनकी भी रैंडम टेस्टिंग की जा रही है, ताकि इस दौर में हमें इंश्योर करना है कि किस तरह से हम इसको कंटेन कर पाएं। उधमपुर च आक्सीजन दी कोई कमी नेईं ऐ ते उत्थें इसलै 500 सिलेंडर पेदे न, जिसलै के 70-72 सिलेंडरें दी खपत हर रोज होआ करदी ऐ। एह् गल्ल उधमपुर दियां डिप्टी कमिशनर इंदु कंवल चिब होरें मीडिया कर्मियें गी संबोधित करदे होई आखी। उनें इस बारै गलाया। देखिए, हमारे पास 500 प्लस ऑक्सीजन सिलेंडर्स हैं, जिसमें से कि 280 डेल्टा टाइप हैं और वो डेल्टा टाइप का मतलब वो बड़ा ऑक्सीजन का हमारा सिलेंडर होता है। हमारी पर डे की कंजम्पशन डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल की 70-72 आ रही है और वो बहुत आराम से हम लोग पूरा कर रहे हैं। ऑक्सीजन प्लांट से बाहर जाने का मतलब हम पहले कंज्यूम करते हैं, फिर बाहर जा रहा है और बाकी लोगों को देना, because Covid positive, Covid positive है, तो सबकी मदद करने में तो कोई बुराई नहीं, बट हमारे यहाँ पर ऑक्सीजन की कोई कमी नहीं। देसा दे होरनें हिस्सें आह्ला लेखा केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बी भारतीय फौज पासेआ कोविड महामारी खलाफ लड़ाई च महत्वपूर्ण भूमिका निभाई जा करदी ऐ। कोविड खलाफ लड़ाई च पुलस ते सिविल प्रशासन दी मदाद करदे होई फौज दे जवान बी अग्गे होइयै अपनी जिम्मेदारी निभा करदे न। फौज दी व्हाइट नाइट कोर पासेआ किश्तवाड़ जिले च कोविड किट्टां बंडियां गेइयां। एह्दे अलावा फौज पासेआ रजौरी च लोकें गी इस जानलेवा महामारी खलाफ जागरूक बी बनाया गेआ। फौज पासेआ वेंटिलेटर ते आक्सीजन दी उपलब्धता दा ऑडिट करोआने आस्तै इक उच्ची सतह दी बैठक बी सद्दी गेई। इस्सै चाल्ली कन्नै श्रीनगर च तैनात फौज दी चिनार कोर जीएमसी अनंतनाग च आक्सीजन उत्पादन प्लांट स्थापित करा करदे न ते इंजीनियरें गी लोड़चदी सहायता मुहैया करोआई गेई ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। जम्मू दे डिप्टी कमिशनर अंशुल गर्ग होरें जिले च 45 ब'रें शा मती उमरी दे सब्भनें लोकें गी अपील कीती ऐ जे ओह् कोविड शा बचाऽ आह्ला टीका पक्क गै लोआई लैन। बकाया रेही गेदे 45 ब'रें शा मती उमरी दे लोकें गी कोविड शा बचाऽ आह्ला पैह्ला टीका लाने गितै कल जम्मू च इक विशेष अभियान चलाया जाग। गवर्नमेंट की स्ट्रैटेजी के मुताबिक तकरीबन 2% लोग ही 45 प्लस कैटेगरी के बचे हैं, जिन्होंने अपनी फर्स्ट डोज नहीं लगवाई है। इस कैटेगरी को फुल्ली कवर करने के लिए और इन बचे हुए 2% लोगों को एक स्पेशल चांस देने के लिए कल 16 मई को सभी की सभी 100 वैक्सीनेशन साइट्स पर एक स्पेशल ड्राइव चलाई जा रही है। मैं सभी से अपील करना चाहूंगा कि इस अपॉर्चुनिटी का जरूर फायदा लें और अपनी नजदीकी वैक्सीनेशन साइट पर पहुंचकर अपने आप को फर्स्ट डोज से वैक्सीनेट करवाएं। जम्मू कश्मीर च कोरोना दे मामलें च तेजी गी ध्यानै च रखदे होई लाए गेदे लाकडाउन दा अज्ज 17मां ध्याड़ा ऐ, जेह्दे चलदे आम जनजीवन प्रभावत ऐ, हट्टियां दकानां बंद न ते चौनें बक्खी सुन्नमसान पेदी ऐ। सड़कें पर गड्डियें दी आओजाई बी बंद ऐ ते कोई टामीं-टामीं प्राइवेट गड्डियां गै सिड़कै पर नजरी आवा करदियां न। कोरोना कर्फ्यू दे चलदे बंदशां लागू न, पर कोई मती सख्ती नेईं बरती जा करदी। उआं केई थाह्रें सुरक्षा बलें लोकें दी आओजाई रोकने लेई कंडे आह्ली तार ते नाके बी लाए दे न। 29 अप्रैल गी जम्मू कश्मीर प्रशासन ने कोविड-19 दे फैलाऽ गी रोकने लेई 11 जिलें च कोरोना कर्फ्यू लाया हा, जिसी मगरा सब्भनें 20 जिलें च नाफज करी दित्ता गेआ। अधिकारिएं दा आखना ऐ जे सरकार स्थिति दी समीक्षा करने दे बाद कोरोना कर्फ्यू हटाने जां फ्ही अग्गें बी जारी रक्खने बारै कोई फैसला लैग। आत्मनिर्भर भारत अभियान दे तैह्त कोविड शा बचाऽ आह्ली स्वदेशी वैक्सीन गी विकसित करने ते उंदे उत्पादन च तेजी आह्नने आस्तै भारत सरकार पासेआ मिशन कोविड सुरक्षा दा ऐलान कीता गेआ हा। भारत सरकार दे बायोटैक्नोलॉजी सरबंधी विभाग पासेआ नमीं दिल्ली आह्ले Biotechnology Industry Research Assistance Council, BIRAC च इसी तोड़ चाढ़ेआ जा करदा ऐ। इस मिशन तैह्त स्वदेशी दवाई कोवैक्सीन दी समर्थ च बाद्दा करने आस्तै भारत सरकार दे बायोटैक्नोलॉजी विभाग पासेआ जंदे अप्रैल म्हीने ग्रांट सहायता उपलब्ध करोआई गेई ही, जेह्दे कन्नै इस वैक्सीन दे उत्पादन च बाद्दे दा नशाना मित्थेआ गेआ ऐ। मेद ऐ जे सितंबर 2021 तगर हर म्हीने इस वैक्सीन दियां 10 करोड़ शा मतियां खुराकां त्यार कीतियां जाङन। इस योजना दे इक हिस्से दे तौरा उप्पर गै हैदराबाद च स्थित भारत बायोटेक लिमिटेड सनें सार्वजनिक सैक्टर दे होरनें दवाई त्यार करने आह्लें गी लोड़चदे ढांचे ते टैक्नोलॉजी कन्नै लैस कीता जा करदा ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राजीव लंगर होरें जम्मू मैडिकल कालेज च नमें बनाए जा'रदे एमरजेंसी ब्लाक दे निर्माण कम्मै दी प्रगति ते रफ्तार दा अज्ज जायजा लैता। उनें ब्लाक दे हर इक हिस्से दा चक्कर लाया ते कम्मै दी प्रगति दे बारे च जानकारी हासल कीती। इस मौके उनेंगी जानकारी दित्ती गेई जे नमें एमरजेंसी ब्लाक दा कम्म अपने खीरले चरणै च ऐ ते 31 मई 2021 गी एह् पूरी चाल्ली मुकम्मल होई जाग। उनें मैडिकल कालेज अस्पतालै च आईसीयू बिस्तरें दी स्थिति दा बी जायजा लैता ते इंजीनियरें गी निर्देश दित्ता जे आक्सीजन ते वैक्यूम आह्ली पाइपां बछाने दा कम्म ते वेंटिलेटर आह्ले बिस्तरें दी क्षमता बधाने दा कम्म तौले मुकम्मल कीता जा। रामबन थमां साबका एमएलए अशोक कुमार होरें ईंधन दिएं कीमतें च केंद्र शासित प्रदेश च होए दे बाद्दे दे चलदे शांति कन्नै विरोध प्रदर्शन कीता। उनें गलाया जे हाल च होई दिएं कीमतें च बाद्दे दे चलदे आम लोकें दे बजट उप्पर असर पौग। एह्दे कन्नै चीजें दिएं कीमतें च बाद्दा होग ते लोकें गी मतिएं परेशानिएं दा सामना करना पौग। उनें केंद्र शासित प्रदेश दे प्रशासन गी आग्रह कीता ऐ जे बधी दिएं कीमतें च कमी कीती जा तां जे इस मुश्कल समें च लोकें गी किश राहत थ्होई सकै। जम्मू कश्मीर च बक्ख-बक्ख मैह्कमें च कम्म करा'रदे डेली वेजरें गी पक्का करने बारै फैलाई जा'रदिएं अफवाहें दा संज्ञान लैंदे होई सरकारै साफ कीता ऐ जे इस चाल्ली दी कुसै पालिसी पर कोई फैसला नेईं लैता गेदा। सोशल मीडिया पर इस बारै जारी कीते गेदे इक सर्कुलर गी सरकारै खारिज कीता ऐ ते आखेआ ऐ जे इस चाल्ली दियां अफवाहीं लोकें गी गुमराह करने लेई फैलाइयां जंदियां न ते कसूरवारें दा पता लाइयै उंदे खलाफ इंडियन पीनल कोड ते सूचना प्रौद्योगिकी कनून 2000 दे तैह्त सख्त कोला सख्त कार्रवाई कीती जाग। सांबा जिले च प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना तैह्त लोड़मंद लोकें दी अन्नदाना उपलब्ध करोआना शुरू करी दित्ता गेदा ऐ। इस स्कीम दा मकसद राश्ट्री खाद्य सुरक्षा कनून तैह्त दर्ज लाभार्थियें गी हर म्हीने बाद्धू 5 किलोग्राम अन्नदाना भलेआं मुफ्त उपलब्ध करोआना ऐ। एह् राशन 2 म्हीने मई ते जून दौरान उपलब्ध करोआने दा कार्यक्रम ऐ, जेह्दी जंदे रोज केंद्र सरकार नै मंजूरी दित्ती ही। जिले च एह्दे तैह्त 125 सरकारी बिक्री डिपुएं राहें कोई 1,58,000 लाभार्थियें गी लाह् हासल होग। साढ़े जिला संवाददाता नै किश लाभार्थियें कन्नै गल्ल कीती। मैं सीमा देवी। प्रधानमंत्री जी ने हमें 2 महीने का राशन फ्री में दिया। वो इसलिए दिया, लॉकडाउन में कोई काम धंधा नहीं चल रहा है, इसलिए उसके लिए हम उनके बहुत बहुत धन्यवाद करते हैं। मैं सुरेंद्र कुमार गुजवाल, भरतगढ़, डिस्ट्रिक्ट सांबा, जम्मू एंड कश्मीर से रहने वाला हूँ। इस समय लॉकडाउन चल रहा है और यहाँ पे स्थिति काफ़ी तंगी चल रही है इस टाइम। और इस समय हम श्री नरेंद्र मोदी जी का, प्रधानमंत्री जी का धन्यवाद करते हैं, जिन्होंने कि हमें 2-2 महीने का राशन यहाँ पे लोगों को दिया है, क्योंकि किसी के पास कोई रोजगार नहीं है। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उनें इलाकें च जांच दे कम्मै च होर तेजी आह्नने पर जोर दित्ता ऐ, जित्थें कोरोना दे मते मामले सामने आवा करदे न। मुल्खा च अजें तोड़ी कोरोना सोआं बचाऽ आह्ले 18 करोड़ 4 लक्ख कोला मते टीके लाई दित्ते गेदे न। डीआरडीओ आसेआ त्यार कोरोना दी दोआई 2DG दी पैह्ली खेप अगले हफ्ते जारी करी दित्ते जाने दी मेद ऐ। ते जम्मू दे जिला विकास कमिशनर होरें 45 ब'रें कोला उप्परली बरेसू दे लोकें लेई टीकाकरण दी अपील कीती ऐ। विशेष अभियान कल लोआया जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।